कार्यक्रम गल्लबात च तुं'दे सभनें दा स्वागत ऐ ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। बिल्कुल, अस कोशिश करने देवेंद्र जी कि रोज कुछ ऐसे मकामी मसले लोकें दे समक्ष रखचै जेह्ड़े लोकें दे फायदे आस्तै बी न ते जेह्ड़े लोकें दी समस्या बी न। ते अज्ज बी असें कुछ मुद्दे न जेह्ड़े ओह् लोकें दे फायदे आस्तै बी लेआंदे दे न। जेह्ड़ा साढ़ा पैह्ला मुद्दा ऐ, ओह् देवेंद्र जी साढ़े दर्शकें दे समक्ष अस जरूर रखगे। बिल्कुल, जेह्ड़ा पैह्ला मुद्दा ऐ साढ़ा, ओह् करसानें दे जेह्ड़ा सरबंधत, उं'दे आस्तै, उं'दी भलाई आस्तै, उं'दी औंदन जेह्ड़ी दोगुनी करने आस्तै ओह् मुद्दा असें अज्ज चुक्के दा ऐ। सरकार पासेआ बक्ख-बक्ख स्कीमां चलाइयां जा करदियां, हां जी। तां जे 2022 तक्कर जेह्ड़ा करसानें दी औंदन ऐ जेह्ड़ी दोगुनी होई सकै। बिल्कुल। ते उस्सै दे बारे च अज्ज तुसें गी जानकारी देआ करने न। बिल्कुल, करसानें दी औंदन दुगनी करने दा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा बी सुखना ऐ ते ओह् सुखना मिगी लग्गा दा ऐ सच्च होंदा साबत होआ करदा ऐ, क्योंकि 2022 दी इक अवधि जेह्ड़ी ऐ ओह् तैऽ कीती गेदी ऐ कि सारे करसानें दी, भामें ओह् कुत्थै दा बी होऐ, ओह्दी जेह्ड़ी आमदन ऐ ओह् दुगनी कीती जाग। ते ऐसे च जे अस जम्मू कश्मीर दे करसानें दी गल्ल करचै ते बागबानी दे जेह्ड़े नमें-नमें तरीके न, जेह्ड़ी नमीं-नमीं घोशणा ऐ, जेह्ड़ी नमीं-नमीं पैह्ल ऐ, ओह् लोकें दे समक्ष रक्खियां जा सकदियां न। बिल्कुल, मुतलका मैह्कमा पासेआ जेह्ड़े बक्ख-बक्ख कदम चुक्के जा करदे, गैईं पुट्टियां जा करदियां न, हां जी। करसानें दी औंदन दुगनी करने आस्तै। लेकिन ओह्दे आस्तै प्रियंका जी, एह् बड्डी गल्ल एह् ऐ कि लोकें गी लाह् लैना औना चाहिदा उं'दा। बिल्कुल जी, बिल्कुल। जागरूक जेह्ड़ा होना करसानें गी मता जरूरी ऐ, तां गै उं'दा जेह्ड़ा पूरा लाह् उस योजनाएं दा लाह् लेई सकदे न। बिल्कुल। ते हून सरकार पासेआ बड़ियां सारियां योजनां जेह्ड़ियां शुरू कीतियां गेइयां, तां जे करसानें गी कोई दुख तकलीफ नेईं होऐ। बिल्कुल, साढ़ा जेह्ड़ा पूरा भारत वर्ष ऐ, 70% जेह्ड़ी आबादी ऐ, ओह् करसानें दी ऐ, ते करसानें न जि'नें सारें दा ढिड्ड भरना, ते अपनी बारी आंदे जे उं'दा विकास रुकी जाए, ते ओह् बी इक शैल गल्ल नेईं ऐ। ते हून सरकार दी जेह्ड़ी एह् पैह्ल ऐ, एह् कुतै ना कुतै इक कारगर साबत होग, शैल साबत होग, ते ओही साबत करने आस्तै करसानें गी हून अंगूरें दी जेह्ड़ी खेती ऐ, जेह्ड़ी बागबानी ऐ, ओह् सरकार पासेआ दित्ती जा करदी ऐ। बागबानी मैह्कमे पासेआ करसानें गी अंगूरें दा जेह्ड़ा उत्पादन ऐ, खेती ऐ, ओह्दा जेह्ड़ा करने आस्तै प्रोत्साहित कीता जा करदा ऐ कि तुस एह् कम्म करो, तुसें गी एह्दे च फायदा बी जेह्ड़ा पुज्जग। समें-समें पर जेह्ड़े एह् बागबानी मैह्कमे होई गे जां कृषि मैह्कमे दी गल्ल करचै, समें-समें पर जेह्ड़े कैंप बी लाए जा करदे न, करसानें गी जागरूक बी कीता जा करदा ऐ। किश करसानें दे, प्रियंका, गल्ल करचै तां उ'नेंगी बाह्र बी भेजेआ जा करदा ऐ, दूइयां रियासतें च बी भेजेआ जा करदा ऐ, तां जे उत्थां जेह्ड़ी ओह् नमीं आधुनिक तकनीक सिक्खियै औन ते जेह्ड़े इत्थै साढ़े करसान भ्राऽ न, उ'नेंगी दस्सन ते कि'यां ओह् अपनी आमदन दूनी करी सकदे न। बिल्कुल, समें-समें पर वर्कशाप बी लाइयां जंदियां न, करसानें दी जेह्ड़ी फसलां ऐ, उं'दी एग्जीबिशन ऐ जेह्ड़ी, हून हालिया दिनें च बी देवेंद्र जी सानूं दिक्खने गी थ्होइयां ही, जित्थै जिन्नियां स्ट्राबेरी दी खेतियां ही, ओह् बी दस्सियां गेइयां, नमें गंढें दे उत्पादन हे जेह्ड़े, ओह् बी कीते गे हे, ते कुछ करसानें गी जेह्ड़ा ऐ सरकार तरफों इनाम ऐ जेह्ड़ा, ओह् बी दित्ता गेआ हा। ते हून अंगूरें दी खेती दी गल्ल करचै ते उसी लेइयै 10 कोला 12 ज्हार नमियां जेह्ड़ी पौंगर तुस लाई सकदे ओ जां जेह्ड़ी कोई किस्मां लाई सकदे ओ जां नमां बीऽ लाई सकदे ओ, ओह् बी पैदावार जेह्ड़ी ऐ सरकार तरफा हर इक करसान गी देने दी इक मुहिम ऐ जेह्ड़ी ओह् छेड़ी गेदी ऐ। बिल्कुल प्रियंका जी, जि'यां तुसें गल्ल कीती कि जेह्ड़ा गंढे दे बारे च गल्ल करचै तां मढ़ ब्लाक च पिछले दिनें गै असें इक जेह्ड़ी खबर लग्गी, खबर आई साढ़े कोल कि मढ़ ब्लाक दे लोक जेह्ड़े जापान दी जेह्ड़ी इक बीऽ ऐ ना, जापान दा, ओह्दा इस्तेमाल करा करदे हे ते ओह्दा जेह्ड़ा मुतलका मैह्कमे ऐ, उसगी बी जेह्ड़ा पता निं हा। उ'नें आखेआ कि मुतलका मैह्कमे कोला असें कोई हैल्प निं लैती, एह् बीऽ असें बड़े जोरै शोरै कन्नै जेह्ड़ा बाह्रा गै मंगाया, लेकिन बीऽ मंगाया ते अगर गंढे दे दिखचै तां जेह्ड़ा उं'दा गंढा बी, ओह् बी जेह्ड़ा अद्धा-अद्धा पा-पा दा जेह्ड़ा गंढा हा। बिल्कुल। ते लोकें ओह्दे च खुशी जाहिर कीती ऐ, लोकें आखेआ कि असें एह्दे थमां जेह्ड़ी आमदन होआ करदी ऐ। बिल्कुल। कन्नै गै उत्थै स्ट्राबेरी दी खेती बी बड़े करसान जेह्ड़े जोरै-शोरै कन्नै करा करदे न। उ'नेंगी पता कि अगर इक फसल नेईं होई तां स्ट्राबेरी थमां साढ़ा जेह्ड़ा नुकसान, असें जेह्ड़ा फसल उप्पर जेह्ड़ा पैसा लाए दा, उत्थै अस वसूल करी सकने आं। बिल्कुल, जे फसलें दी गल्ल करचै ते आए दिन तक जेह्ड़े करसान हे, ओह् दो जां त्रै फसलें उप्पर ही, देवेंद्र जी, निर्भर हे। धान लाई लेआ, मुंजी लाई लेई जां कनक लाई लेई। ते हून करसानें गित्तै तुस लाई सकदे ओ स्हाब कि बागबानी तरफ उं'दा रुझान ऐ। फ्लोरीकल्चर मैह्कमा जेह्ड़ा, ओह् बी दिन प्रतिदिन लोकें गी प्रेरणा देआ दा ऐ कि तुस फुल्लें दी खेती करो, क्योंकि तुस बूह्टे दा फुल्ल लाई लैओ, 120 रपेऽ किलो जेह्ड़ा बजारा च बिकदा ऐ। ते मंदिरें दा शैह्र जम्मू ऐ, ते लोकें गी एही सोचने दी जरूरत ऐ कि अस बाह्रों की मंगाइये अपने जे फुल्ल जेह्ड़े साढ़े इत्थै खेती होई सकदी ऐ। बिल्कुल। ते करसानें गी बी एह् सोचना चाहिदा, जेह्ड़ियां स्कीमां सरकार पासेआ उं'दे भलाई आस्तै चलाइयां जा करदियां, उं'दा पूरा दा पूरा जेह्ड़ा ओह् फायदा लैन। की जे हून जि'यां बागवानी मैह्कमे दी गल्ल करचै तां इ'नें जेह्ड़ा एह् कैंप लाया कि दस्सा करदे न अंगूरें दियां किन्नियां किस्मां तुस लाई सकदे ओ ते इं'दे पासेआ केह् स्हूलत तुसेंगी दित्ती जा करदी ऐ। इ'नें कैंपें च जेह्ड़े पूरी जानकारी जेह्ड़े करसान भ्राएं गी दित्ती जंदी ऐ ते उं'दा लाह् बी जेह्ड़ा उ'नेंगी लैना चाहिदा, तां गै एह् अपनी औंदन जेह्ड़ी दुगनी करी सकदे न। ना गै इ'नेंगी कोई, जि'यां तुसें गल्ल कीती कि अगर पैह्लें जेह्ड़ी इक दो फसलै उप्पर गै निर्भर रौंह्दे हे, बिल्कुल। लेकिन जेह्ड़ा मजूदा दौर ऐ, वर्तमान समां चला करदा ऐ, उस च बक्ख-बक्ख फसलां लाइयै अपनी जेह्ड़ी खेड़ी जमीन ऐ, उत्थै जेह्ड़ा एह्दा इस्तेमाल करी सकदे न ते उत्थै अपनी औंदन गी बधाई सकदे न। एह् निं आखना पौग इ'नें कि अगर इक फसल थमां इ'नें जेह्ड़ा नुकसान होआ करदा ऐ, दूई थमां एह् उत्थां जेह्ड़ी अपनी भरपाई करी सकदे न। बिल्कुल, जाहिर तौर उप्पर जे करसानें दी गल्ल करचै, कुछ फसलें उप्पर निर्भर रेहियै उ'नें अपना जीवन दी जेह्ड़ी निर्वाह ऐ, ओह् कीता ऐ, पर नुकसान कदें प्रकृति दी मार उं'दे उप्पर पेई जंदी ही, कुदरत दी मार कन्नै, ते कदें तुस स्हाब लाई सकदे कि आपूं बी जेह्ड़ा उं'दा कम्म करने दा तरीका हा, केई बारी स्हेई नेईं पौंदा हा, केई बारी पानी दी कमी होई जंदी, केई बारी फसला दी कमी, केई बारी बीऽ शैल नेईं। ते हून अपने नुकसान दी भरपाई करने आस्तै उं'दे कोल इक अल्टरनेटिव ऐ जेह्ड़ा, ओह् मुहैया उ'नेंगी कृषि मैह्कमे तरफा करवाया जा करदा ऐ। बिल्कुल, जेह्ड़ा कंढी दी गल्ल, कंढी इलाके दी गल्ल करचै, कंढी इलाके च ज्यादातर बरखा होऐ, ओह्दे उप्पर गै करसान भ्राऽ जेह्ड़े साढ़े निर्भर रौंह्दे न। बिल्कुल। लेकिन ओह्दे बावजूद बी उं'दी आमदन जेह्ड़ी दुगनी करने आस्तै बक्ख-बक्ख मैह्कमे पासेआ जेह्ड़े शिविर लाए जा करदे, कैंप लाए जा करदे न, उ'नेंगी नमीं तकनीक दे बारे च दस्सेआ जा करदा ऐ। बिल्कुल। ते अग्गें बधने कोला पैह्लें सुनी लैन्ने आं इ'नें करसानें इस कैंप च जेह्ड़ी केह् जानकारी उ'नेंगी दित्ती गेई ऐ। बिल्कुल जी। फार्म ये जो है मरालिया में स्थित है। तो इस साल हमने यहाँ पे चार पांच न्यू वैरायटीज़ भी पंजाब से ला के यहाँ पे इंट्रोड्यूस की हैं, जिसमें पंजाब पर्पल है और परलेट है और दो तीन वैरायटीज़ हैं। तो कुछ एग्जिस्टिंग वैरायटीज़ भी यहाँ पे थी जो पहले की लगी हुई थी, उनमें फ्रूट भी इस साल अच्छा आया हुआ है। तो ये तो हमारा डेमोन्स्ट्रेशन ऑर्चर्ड है और इन्हीं बेलों में से हम कटिंग लेके बाद में इनसे हम पौधे तैयार करते हैं। इस साल हमने कोई कम से कम कोई 10 से 12 हज़ार न्यू जो पौधे हैं, जो इस साल हम जून जुलाई में लोगों को 28 रुपये पर पौधे के हिसाब से लोगों को बांटेंगे। तो कैंप्स वगैरह जब होते हैं तब उनमें हम फ्री भी देते हैं, लेकिन अगर कोई खरीदना चाहे तो वो 28 रुपये के हिसाब से पौधा हमसे खरीद सकता है नॉर्मली। बिल्कुल देवेंद्र जी, साफ तौर उप्पर चीफ हार्टिकल्चर अफसर हे जेह्ड़े सरबजीत सिंह होर ऐ, इ'नें बी साफ तौर उप्पर गलाया कि पंजाब कोला फसलां लेआने दी हून जेह्ड़ी किस्मां ऐ बक्खरियां बक्खरियां, इद्धर लेआइयै हून इ'नेंगी अप्लाई कीता जाग ते हर इक करसान ऐ जेह्ड़ा ओह् कृषि मैह्कमे कोला जाइयै एह् फसलें गी जां इं'दी जेह्ड़ी किस्मां ऐ ओह् लेई सकदा ऐ। मात्र 28 रपेऽ जेह्ड़ी ऐ प्रति जेह्ड़ी किस्म ऐ ओह् थ्होआ करदी ऐ। ते नमियां नमियां 10 कोला 12 ज्हार, इक बहुत बड्डी गल्ल ऐ देवेंद्र जी, कि जेह्ड़ी अंगूरें दी जेह्ड़ी फसल ऐ 10 कोला 12 ज्हार जेह्ड़ी बक्खरियां किस्मां ऐ ओह् लोकें दे समक्ष रक्खने दी बी गल्ल कीती ऐ। ते मिगी लग्गा दा ऐ कि हून जेह्ड़ा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा सुखना हा ओह् सच्च होने दे कारगार उप्पर चला करदा ऐ। जल्द गै इ'यां लगदा कि जल्द गै ओह् जेह्ड़ा पूरा होने आह्ला ऐ। बिल्कुल जी। लेकिन ओह्दे बावजूद एह् जेह्ड़े इ'नें जानकारी दित्ती ऐ कि कैंप च अगर कोई असें कैंप लाए जंदे न तां उत्थै मुफ्त जेह्ड़े इं'दे बूह्टे जेह्ड़े बंडे जंदे न। ते अगर कोई इं'दे कोला जेह्ड़ा जाइयै इं'दे कोला स्पैशली लैना चांह्दा ऐ, खास तौर पर जाइयै इं'दे कन्नै मलाटी करियै लेई सकदा ऐ। कन्नै गै एह् जानकारी बी देङन कि कि'यां तुस अपना बूह्टा लाओ ते कि'यां ओह्दी पालमा होऐ ते किन्ने जल्दी ओह् त्यार होई जा ते केह्ड़ियां किस्मां तुस लाई सकदे ओ, किस मौसम च केह्ड़ी किस्म लानी ऐ, केह्ड़े च केह्ड़ी लानी ऐ। पूरी जानकारी तुसेंगी जेह्ड़े करसान भ्राऽ न उ'नेंगी इं'दे पासेआ दित्ती जा करदी ऐ। ते कैंप बी आए दिन इं'दे पासेआ लाए जा करदे न। में ते इ'यै आखना चाह्न्नां कि जेह्ड़े करसान दिक्खा करदे न, साढ़े कन्नै जुड़े दे न, ओह् जानकारी इं'दे थमां हासल करी सकदे न ते इं'दा पूरा स्कीमें दा लाह् लेई सकदे न। बिल्कुल, करसान भ्राएं कन्नै साढ़ी बी इ'यो गुजारिश रौह्ग कि साफ तौर उप्पर जेह्ड़ी सरकार ऐ हून तत्पर नजर आ करदी ऐ कि थुआढ़े भविक्ख आस्तै थुआढ़ी आमदन ऐ जेह्ड़ी ओह् दुगनी होई सकै ते थुआढ़ी आमदन दुगनी करने दा जेह्ड़ा लाह् लैने दा जेह्ड़ा इक पैह्ल ऐ ओह् थुआढ़े हत्थें च ऐ, क्योंकि तुस जाइयै कृषि मैह्कमे दा जां फिर जिन्ने बी थुआढ़े नेड़ै जेह्ड़े बी थुआढ़े कृषि मैह्कमे कोला रिलेटेड जेह्ड़े थुआढ़े अधिकारी ऐ उं'दे कन्नै जाइयै मलाटी करो, उं'दे कन्नै गल्लबात करो ते विचार विमर्श करियै ते जे थुआढ़े कोल होर सुख सुविधा नेईं ऐ ओह् थुहानूं सब्सिडियां देने उप्पर बी त्यार न। क्योंकि जे अस गल्ल करचै फ्लोरीकल्चर मैह्कमे दी, देवेंद्र जी, ते गुट्टे दे फुल्ला लेई ते गुलाब दे फुल्ला लेई सब्सिडियां जेह्ड़ियां बक्खरी बक्खरी निर्धारित कीती गेदियां ते करसान भ्राएं कन्नै इ'यो हमेशा अंदेशा रौंह्दा ऐ, इ'यै हमेशा उम्मीद रौंह्दी ऐ कि जाइयै अपना जेह्ड़ा लाह् ऐ ओह् आपूं जाइयै लेई सकन। बिल्कुल, हून ते इ'यां बी दिक्खो जी, नराते औने आह्ले न ते मंदरै च ते इ'यां जम्मू बी मंदरै दा शैह्र ऐ। बिल्कुल जी। ते उत्थै ते फुल्लें दी जेह्ड़ी जरूरत ते रौंह्दी गै, मंदरै च फुल्ल चढ़ाए जंदे, नरातें च खास तौर पर इं'दी जेह्ड़ी बड़ी ज्यादा मंग होंदी ऐ। बिल्कुल। चाहे बाह्वे आह्ले दी गल्ल करचै ते चाहे होर दूए मंदरें दे, रणबीरेश्वर मंदर ते होर रघुनाथ मंदर जां होर जेह्ड़े बी जम्मू कन्नै जेह्ड़े लगदे मंदर न, उं'दी मंदरें दी गल्ल करचै ते मती तदाद च इत्थै बड़े मते फुल्ल जेह्ड़े चाहिदे होंदे ते लोक जेह्ड़े खेती करा करदे न, फुल्लें दी खेती उत्पादक जेह्ड़ा करा करदा, उ'नेंगी बी इस दौरान जेह्ड़ी राहत मिलदी ऐ। ते उ'नेंगी सोचना चाहिदा, जेह्ड़े दूए करसान भ्राऽ न, उ'नेंगी बी फुल्लें दी खेती जेह्ड़ी जरूर करनी चाहिदी, तां जे उं'दी कुतै खेड़ी जमीन ऐ जां ओह् कोई होर फसल लाई दी ऐ, उसगी जेह्ड़ा इक विकल्प दे तौर पर इ'नेंगी बी, जेह्ड़ी दूइयें फसलें गी बी उ'नें लाना चाहिदा। बिल्कुल, करसान भ्राएं दे कन्नै कन्नै हून करसान भैनां बी अपना जेह्ड़ा रुझान ऐ, ओह् दस्सा करदियां न। बिल्कुल। क्योंकि जे अस गल्ल करचै इक ग्रां दी, उद्धर दी इक महिला रानो देवी होरें अपने पूरे खेतरें च, दिक्खो, उं'दे कोल 8 कनाल जमीन ऐ, उ'नें अपने पूरे खेतरें च गुट्टे दा फुल्ल लाए दा ऐ। ते बड़ी छोटी अवस्था च उं'दे घर च इक मजबूरी ही, क्योंकि उं'दे पति, उं'दी मृत्यु होई गेई ते अपना घर चलाना मुश्कल हा। ते उ'नें सिर्फ फुल्लें दी खेती कीती, क्योंकि देवेंद्र जी, उ'नें बी इ'यो सोचेआ कि जे में दूई फसलें दा रुख करगी ते मिगी हर बारी नुकसान जेह्ड़ा ऐ, होने दी जेह्ड़ी पासिबिलिटी ऐ, ओह् बनी दी रौह्ग। जी। पर गुट्टे दे फुल्ला दी खेती करियै हून उस महिला दा साफ तौर उप्पर एह् बी गलाना ऐ कि मेरी जेह्ड़ी आमदन ऐ, ओह् 2 लक्ख रपेआ जेह्ड़ा सालाना मिगी थ्होई जंदा ऐ। ते इक बहुत बड्डी गल्ल ऐ कि करसान भ्राएं दे कन्नै कन्नै हून करसान भैनां बी अपना रुझान जेह्ड़ा ऐ खेतीबाड़ी च दस्सा दियां न। ते जिन्ना लाह् होई सकदा ऐ कृषि मैह्कमे कोला, हार्टीकल्चर डिपार्टमेंट कोला, फ्लोरीकल्चर डिपार्टमेंट कोला जाइयै लाह् लैने दा जेह्ड़ा इक पैह्ल ऐ, ओह् थुहानूं आपूं करनी चाहिदी ऐ, क्योंकि जागरूकता देना ते उं'दा कम्म ऐ, लेकिन जागरूकता लैना जेह्ड़ा ऐ, ओह् थुआढ़े कंधे उप्पर ऐ। बिल्कुल प्रियंका, तुसें जि'यां गल्ल कीती, बड़ी अच्छी गल्ल जेह्ड़ी सनाई। साढ़े दर्शक जेह्ड़े जुड़े दे न साढ़े कन्नै, उं'दे आस्तै बी एह् प्रेरणा दा स्रोत ऐ कि जे इक जेह्ड़ी महिला होई ऐ, ओह् जेह्ड़ा कम्म-काज जेह्ड़ी करा करदी ऐ, किन्ना अपना घर परिवार दा जेह्ड़ा आर्थिक तंगी दा उ'नेंगी जेह्ड़ा सामना करना पवा करदा हा, लेकिन उ'नें हिम्मत कीती ऐ, हिम्मत निं हारी। ते दिक्खो जी, हिम्मत करियै गै उ'नें अग्गें बधदे गे। होई सकदा कुतै नुकसान बी होआ, लेकिन कम्म निं उ'नें छुड़ेआ। ते कम्म करदे करदे अज्ज जि'यां तुस सना करदे ते 2 लक्ख रपेआ जेह्ड़ी ऐ कमा करदियां। बिल्कुल। ते हून घरा दी स्थिति बी चंगी होई ऐ। बिल्कुल जी। ते जेल्लै घरा आह्ला, बड्डी गल्ल एह् होंदी कि अगर घरा दा कोई कमाने आह्ला चली जा, ते उसलै बड़ी मुश्कल स्थिति होंदी ऐ, आदमी परेशान होंदा कि कि'यां घरा दा गुजारा चलग, लेकिन इ'नें हिम्मत दस्सी ते अग्गें अज्ज जेह्ड़ा कम्म जेह्ड़ा करा करदियां न। बिल्कुल, जाहिर तौर उप्पर एह् ते गल्ल रेही करसान भ्राएं ते भैनें आस्तै उं'दे फायदे दी, ते जे अगला मसला अस चुकगे ते ओह् बी करसानें गित्तै दा ही ऐ, क्योंकि करसानें गी हमेशा जेह्ड़ी ऐ पानी दी समस्या जेह्ड़ी, देवेंद्र जी, ओह् आए दिन दिक्खने गी थ्होआ करदी ऐ, क्योंकि जे फसल लानी ऐ ते फसलां इ'यां ते नेईं उगदियां, कदें कुदरत दी मार जिसलै पेई जाए ते जेह्ड़े अपने, जेह्ड़े तुस बनाई सकदे ओ, जेह्ड़े बक्खरे स्रोत बनाए दे न, तलाऽ होई गे, भामें नैह्रां होई गेइयां, जेह्ड़े ओह्ड़े स्रोत बनाए दे, उं'दे करियै ही जेह्ड़ी खेतरें तक जेह्ड़ा पानी पजाने दी जेह्ड़ी पैह्ल ऐ, ओह् कीती जा करदी ऐ। पर उं'दी सफाई, जेह्ड़ी रक्ख रखाव ऐ, ओह् बी इक बड़ा बड्डा जी दा जंजाल जेह्ड़ा, देवेंद्र जी, बने दा ऐ। जी दा जंजाल ते बने दा, लेकिन लोकें दी बी किश ना किश जिम्मेदारी बनदी ऐ, प्रियंका। एह् जेह्ड़े दक्ख तुस दिक्खा करदे ओ, एह् जेह्ड़ा कोई जेह्ड़े गंद एह्दे च सुट्टे दा, कोई लफाफे सुट्टे दे जां होर कोई सुट्टे दा, जेह्ड़ा कोई साग सब्जी एह्दे च सुट्टी दी ऐ, तां एह् कोई मुतलका मैह्कमा आइयै इत्थै निं सुट्टे दा, एह् लोकें सुट्टे दा। इन्ना गंद पाए दा जेह्ड़ा लोकें पाए दा, ते लोकें दी जिम्मेदारी बनदी ऐ कि इसगी, नैह्र गी साफ रक्खने च अपना जेह्ड़ा योगदान उ'नेंगी देना चाहिदा। बिल्कुल। ओह् आए दिन अस दिक्खने कि बड़े सारे लोक जेह्ड़ा प्रोटेस्ट करदे, प्रदर्शन करदे, मुतलका मैह्कमे दे खलाफ, सरकार दे खलाफ प्रदर्शन करदे कि सरकार कक्ख निं करा करदी ऐ, गंद पेदा दिक्खो जी, कुतै शैह्रा च पेदा, कुतै, चाहे एह्दी जेह्ड़ी एह् नैह्र ऐ, एह्दी गल्ल करचै, लेकिन लोक एह् की निं सोचदे कि एह् गंद पा दा कु'न ऐ? एह् लफाफे आवा दे कुत्थां न? इत्थै सुट्टा दा कु'न ऐ? एह्दे उप्पर बी उ'नें सोच विचार जेह्ड़ा करना चाहिदा। चाहे तलाएं दी गल्ल करचै तां तलाएं दा जेह्ड़ा वजूद ऐ, जेह्ड़ा मिटा करदा ऐ, ओह् बी कोह्दी गलती ऐ? ओह् बी ते साढ़े लोकें, अस लोक न, तुस लोक, सारें दी गलती ऐ। बिल्कुल। पिछले जमाने च अगर तलाऽ होई गे, एह् नैह्रां होई गेइयां, तां इत्थै दे जेह्ड़े मकामी बसनीक हे, जेह्ड़े लोक हे, ओह् पानी पींदे हे। पानी पीने दे कम्म एह् जेह्ड़े स्रोत औंदे हे। लेकिन मौजूदा दौर च तुसें गी लगदा कि एह् दक्ख दिक्खियै कुसै दा मन करदा पानी पीने गी इत्थां? बिल्कुल देवेंद्र जी, मिगी लगदा लोकें दी जेह्ड़ी मानसिकता ऐ, ओह् ही उस स्हाब कन्नै, आखदे ना कि मिट्टी च मलीन होई गेदी ऐ। ओह् तां होई गेदी ऐ क्योंकि जित्थै लोक खाल्ली जगह दिखदे, उत्थै लफाफें दा गंद पाना शुरू करी दिंदे। इक ते लफाफा बी बेशुमार धड़ल्ले कन्नै बजारें च बिका दा ऐ, क्योंकि रोकथाम ते बड़ी ला करदे न सरकार पासेआ बी, पर फिर ओही गल्ल होई कि लोकें दी अपनी मानसिकता उ'नेंगी की उजागर करदी ऐ कि खाल्ली जगह दिक्खियै गंद जेह्ड़ा ऐ ओह् पाने दी जेह्ड़ी ओह् इक कोशश ऐ करदे न। क्योंकि जे JMC दी गल्ल करचै ते टैमा सिरै सवेरै गड्डियां आई जंदियां न गंद कूड़ा लैने आस्तै। ओह्दे बावजूद बी लोकें खाल्ली जगह दिक्खियै उत्थै ढेर लाना शुरू करी दित्ते गे न। ते फिर बावजूद एह्दे पूरा जेह्ड़ा इक दोश ऐ, ओह् मुतलका मैह्कमे पर मढ़ी देना, एह् बी कोई साफ सच्ची सुच्ची गल्ल नेईं ऐ। क्योंकि जे तुस प्रदर्शन करा करदे ओ, साफ तौर उप्पर देवेंद्र जी होरें बी सवाल कीता ऐ कि एह् गंद आवा दा कुत्थै ऐ, एह् बड़ा बड्डा सवाल ऐ। बिल्कुल। गंद पा दा कौन ऐ, एह् बड़ा बड्डा सवाल ऐ, क्योंकि तुस अपनी सोच ऐ जेह्ड़ी, उसी थोह्ड़ा साफ सुथरा करो, ताइयें थुआढ़ा आसा पासा जेह्ड़ा होना, ओह् साफ सुथरा होना। बिल्कुल, अगर जि'यां JMC दियां गड्डियां होंदियां न, हां जी। इक थाह्र उ'नें निर्धारित कीता कि इस थाह्रै पर तुस कूड़ा रक्खो, डस्टबिन रक्खे दे बाकायदा उत्थै। हां जी। ते उत्थै अस चुक्की लैगे, लेकिन लोक घरा दा जेह्ड़ा गंद कूड़ा जेह्ड़ा किट्ठा करदे ते नैह्रै च सुट्टी ओड़दे अपने बेह्ड़ै दे बाह्रै दे अग्गें उत्थै, होर दूर बी निं जाना, सिर्फ छंड करानी ऐ। बिल्कुल जी। दिक्खो जी, अगर उ'नें डस्टबिन लाए दे न, लोक घरै दी सफाई करदे न, ओह् उं'दा निजी ऐ, घर अपने समझदे न कि असें साफ सफाई रक्खनी ऐ। लेकिन अगर ओह् अपने बाह्रै अग्गें कूड़ा सुट्टा दे न, तां एह् कोह्दी जिम्मेदारी ऐ? एह् नैह्रें गी साफ सफाई रक्खना जिन्नी प्रशासन दी जिम्मेदारी ऐ, ओह्दे कोला ज्यादा लोकें दी जिम्मेदारी जेह्ड़ी बनदी ऐ, की जे इ'नें नैह्रां दा फायदा जेह्ड़ा लोकें गी गै होना ऐ। ते अगर नैह्रें दी साफ सफाई नेईं होई, इ'यै हालत रेही, तां एह्दे बमारियें दा बी जेह्ड़ा फैलने दा जेह्ड़ा डर त्राह् बने दा रौंह्दा ऐ। बिल्कुल, साफ तौर उप्पर एह् इलाका जेह्ड़ा गोल गुजराल दे कोल दा ऐ ते लोकें दा बी इ'यो गलाना कि नैह्रें दी सफाई टैमै सिरा होंदी जरूर ऐ, पर कम्म अधर च लटकी जंदा ऐ, क्योंकि लोक बी साफ तौर उप्पर जेह्ड़ा ऐ गंद पाने कोला बाज निं आंदे। पर फिर आई जाइयै मैह्कमे गी इद्धर इक झाड़ू लेइयै आपूं आन पौंदा सफाई करने आस्तै। पर मैह्कमा बी केह् करै जे लोक ही सुनने गी त्यार निं ऐ, क्योंकि हर साल एह्दी सफाई गित्तै अभियान जेह्ड़ा ओह् शुरू कीता जंदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी गलाए दा स्वच्छ भारत अभियान च पूरा अभियान चलांदे किन्ने साल होई गे, ते स्वच्छता सर्वेक्षण च जे जम्मू कश्मीर दी गल्ल करचै, खास करियै जम्मू दा जेह्ड़ा स्थान ऐ ओह् बड़े निचले स्तर उप्पर ऐ, ते जे उप्परले स्तर उप्पर अपना नांऽ दर्ज कराना ऐ ते लोकें गी आपूं पैह्ल करनी चाहिदी ऐ। पर अग्गें बधने कोला पैह्लें अस एह् बी सुनी लैन्ने देवेंद्र जी कि उद्धर दे मकामी जेह्ड़े बसनीक ऐ, उं'दा केह् कुछ गलाना ऐ। बिल्कुल, जरूर सुनी लैन्ने आं जी। हर साल सफाई होती है, लेकिन ना के बराबर, क्योंकि दिन को सफाई होती है, रात को नहर छोड़ दी जाती है। हम नहीं चाहते कि ऐसा सिस्टम हो, क्योंकि हमारा देश जो है कोरोना से जूझ रहा है। कोरोना से तो हम मरेंगे ही मरेंगे, उससे पहले हम इस गंदगी से मर जाएंगे। क्योंकि हमारी यही दरख्वास्त है गवर्नमेंट से, जो हमारी जम्मू कश्मीर गवर्नमेंट है, कि जल्दी से जल्दी जो है नहर की सफाई की जाए। बस हमें यही चाहिए, इससे निजात मिल जाए और अच्छी तरीके से की जाए, क्योंकि साल भर हमें फिर जो ये गंदगी है, ये कूड़ा करकट बाहर फेंक के चले जाते हैं, पूरा साल भर हमें इसका निजात करना पड़ता है। अभी थोड़े दिन बाकी हैं नहर आने को, लेकिन अभी तक कोई सफाई नहीं हुई है। पीछे तो चल रही है सफाई, यहाँ पता नहीं कब पहुँचेंगे, उसी दिन पहुँचते हैं जिस दिन नहर आनी होती है। दिन को सफाई होती है, रात को नहर आ जाती है, बस इतना ही। बिल्कुल प्रियंका, तुसें सुनेआ इं'दा गलाना हा कि जि'यां गै सफाई होंदी ऐ ते उ'यां गै पानी बी छुड़ी दिंदे न। बिल्कुल। सिंचाई मैह्कमा, मुतलका मैह्कमे गी एह्दे बारे च सोचना चाहिदा बिल्कुल जी। कि सफाई पैह्लें करो, थोह्ड़े दिन उसगी खाल्ली रक्खो, तां जे नैह्रा च थोह्ड़ी गंद गुंद जेह्ड़ा घटी जा ते लोकें गी एह्दी राहत मिली सकै। बिल्कुल, साफ तौर उप्पर एह् सारी जेह्ड़ी पैह्ल ऐ जे मुतलका मैह्कमा थुआढ़े लेई कोई कदम चुक्का दा ऐ ते तुहानू बी इक कदम होर चुक्कियै ओह्दी सांभ, ओह्दी रक्ख रखाव आपूं करनी चाहिदी। ते जेह्ड़ा अगला मसला ऐ देवेंद्र जी, ओह् बी स्वच्छता दे उप्पर ही निर्भर करदा ऐ, क्योंकि स्वास्थ जेह्ड़ा ऐ ओह् अज्ज दे दौर उप्पर बहुत बहुमूल्य, इक बेशकीमती जेह्ड़ी चीज ऐ ओह् बनदा होआ नजर आ करदा ऐ। ते कोरोना दे जेह्ड़े बधदे मामले ऐ जेह्ड़े, ओह् साफ तौर उप्पर इक अंदेशा जेह्ड़ा, इक चिंता दा विशे जेह्ड़ा हर इक व्यक्ति दे मस्तिष्क उप्पर पाने दी कोशिश करा दा ऐ, क्योंकि कोरोना दे जेह्ड़े मामले देवेंद्र जी दिन प्रतिदिन बधदे जा करदे न। बधा करदे, लगातार बधा करदे। अगर प्रियंका जी गल्ल करचै ना पिछले सालै दी, तां पिछले साल इस दौरान जेह्ड़ा लाकडाउन लग्गी चुके दा हा। बिल्कुल जी। ते कोरोना दे मामले उस दौरान बड़े सारे आवा करदे हे। हून बी देशा च जेह्ड़े कोरोना दे मामले कुतै ना कुतै जेह्ड़ी रोक लग्गी दी ही पिछले दिनैं, लेकिन हून ओह् लगातार मामले सामनै आवा करदे न। ऐसा निं ऐ कि दवाई बी बनी दी ऐ, दवाई बी बनी दी ऐ, ओह्दा टीकाकरण बी होआ करदा, लेकिन ओह्दे बावजूद बी जेह्ड़े कोरोना दे मामले जेह्ड़े नमें सामनै आवा करदे न ते लोकें गी जरूरत ऐ जागरूक रौह्ने दी। बिल्कुल जी। जि'यां पिछले बारी जेह्ड़ा बड़ा सारा लोकें गी जेह्ड़ा सफर करना पेआ, बड़ा दुख तकलीफें दा सामना करना पेआ। बिल्कुल जी। उस दौरान एह् हा कि लोक पैदल अपने घरै गी गे, लाकडाउन होआ ते लोकें गी पैदल जेह्ड़ा चलना पेआ। बड़ी सारी शिकायतां कुतै आवाजां बी लोकें चुक्कियां, लेकिन इस दौरान बी हून मौजूदा दौर दी गल्ल करचै तां मौजूदा दौर च बी जेह्ड़े लोक जेह्ड़े बाह्रली रियासतें थमां जम्मू पुज्जा करदे न, उं'दे टैस्ट जेह्ड़े होआ करदे न। ते इक जेह्ड़ी अच्छी गल्ल बी ऐ कि दिक्खो जी, बमारी गी अग्गें बधने थमां जेह्ड़ा रोकेआ जा करदा ऐ स्वास्थ्य विभाग पासेआ ते होर बी प्रशासन पासेआ जेह्ड़ा एह् कदम चुक्के जा करदे न। बिल्कुल, एह् जेह्ड़े दक्ख तुस दिक्खा करदे ओ, एह् रेलवे स्टेशन दे ऐ कि साफ तौर उप्पर जिन्ने बी लोक ऐ, जेह्ड़े दूर दराज दे पर्यटक न, ओह् जिसलै जम्मू दा रुख करा दे ऐ जां जम्मू दी बाह्रली जेह्ड़ी रियासतें आइयै इद्धर घूमन फिरन आए दे ऐ जां फिर अपने जम्मू दे ही लोक कुसै कम्म करियै बाह्र गेदे न ते आने कोला पैह्लें उं'दी, तुस भामें एयरपोर्ट दी गल्ल करो, भामें रेलवे स्टेशन दी गल्ल करो, उं'दी जेह्ड़ी जांच ऐ, जेह्ड़ा रैपिड टैस्ट ऐ, उं'दा कीता जा करदा ऐ, जेह्ड़ी इक स्वास्थ्य विभाग पासेआ बड़ी अच्छी पैह्ल ऐ देवेंद्र जी, क्योंकि पिछले साल मार्च म्हीने च ही कोरोना दा इक जोर हा बधदा नजर आया हा ते सारे लोकें दे जैह्न च एह् गल्ल ऐ कि पूरा साल जेह्ड़ा ऐ ओह् कोरोना दी काली छाया च असें कड्ढेआ ते हून मुड़ियै फिर 2021 काली छाया नेईं बनै, एह्दे करियै जेह्ड़ा स्वास्थ्य विभाग ऐ सतर्क ऐ, पर लोकें गी आपूं बी चाहिदा ऐ कि एसओपी दा पालन करो, मास्क दा उपयोग बाह्र जाने कोला पैह्लें अपने घरों लाइयै फिर जाओ ते घर आइयै बी अपनी सेफ्टी जेह्ड़ी जरूर रक्खो, क्योंकि तुस अपनी सेफ्टी रखगे, थुआढ़ा परिवार बी सुरक्षित रौह्ग ते थुआढ़ा समाज बी जेह्ड़ा ऐ ओह् आपूं सुरक्षित रौह्ग। ते जि'यां असें मास्क दी गल्ल कीती प्रियंका जी तुसें, अगर अस कल इक खबर लग्गी ही, लाई ही असें कि लोक जेह्ड़े मास्क निं पा करदे। बिल्कुल जी। चाहे पराने शैह्र जम्मू दी गल्ल करचै ते चाहे नमें शैह्र दी, लेकिन उत्थै लोक बेखौफ होइयै जेह्ड़े बिना कुसै डर त्राह् दे जेह्ड़े घुम्मा करदे न, मास्क कुसै पाए दा, कुसै नेईं पाए दा। जि'नें मास्क पाए दा, उ'नें लोकें एह् आखेआ, प्रशासन गी एह् अपील कीती ऐ कि इ'नें लोकें दे खलाफ जेह्ड़ी कार्रवाई कीती जा। कार्रवाई ते मिगी लगदा जरूर होनी चाहिदी, की जे चलान बी पिछले दिनें दी गल्ल करचै ते चलान कट्टा करदे, लेकिन चलान जरूरी न, की जे अगर इं'दे किश लोकें दी लापरवाही कन्नै एह् बमारी अग्गें बधी सकदी ऐ ते फ्ही लाकडाउन दी जेह्ड़ी स्थिति ऐ, हालात जेह्ड़े दोबारा बनी सकदे न। बिल्कुल, जे जम्मू कश्मीर दे लोकें दी गल्ल करचै, खास करियै जम्मू दे लोकें दी गल्ल करचै, ते कुछ लोक ऐसे बी न जेह्ड़े बड़े ज्यादा एहतियात बरतने गी जरूरी समझदे न, पर कुछ लोक ऐसे बी न जेह्ड़े एहतियात दी धज्जियां जेह्ड़ियां ओह् डुआ करदे न। ते उ'नें लोकें गी चाहिदा ऐ कि, क्योंकि एह् थुआढ़ी अपनी सेफ्टी ऐ, थुआढ़ी अपनी सुरक्षा ऐ, थुआढ़े परिवार दी सुरक्षा ऐ, ते साफ तौर उप्पर थुआढ़े उप्पर बी, थुआढ़े मोंढे उप्पर इक जेह्ड़ा ऐ, इक स्वच्छता गी जां स्वास्थ्य गी लेइयै जेह्ड़ा भार ऐ, इक जिम्मेदारी ऐ, एह् तुहानू आपूं नभानी चाहिदी ऐ, ताकि थुआढ़ा देश, थुआढ़ा प्रदेश सुरक्षित र'वै ते साफ सुथरा बी र'वै। बिल्कुल, जेह्ड़ी थुआढ़ी सुरक्षा ऐ, ओह् थुआढ़े हत्थ ऐ ते तुस उसगी कि'यां लैंदे ओ, एह् बी थुआढ़े हत्थ गै ऐ। बिल्कुल जी। ते प्रियंका जी, हून समां होआ करदा ऐ, अगला जेह्ड़ा प्रोग्राम ओह् बी स्टार्ट होना शुरू होना ऐ। ते हून दर्शकें थमां लैने इजाजत। चंगा जी, जै हिंद।